पास्ता है रे? कौन पास्ता है? ये पास्ता है। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह देखो गुल्लू मोर बर का लाया, छोटे गुल्लू हा। सेब फल धर के ला हे, सेब, सेब। डाहन बनत हे हमर चाय हा। चाय भी पीबो अभी, चाय पी के जाबे, हैं? पिए चाय? नहीं बना हे रे? पिए? तेला कोन ला हे रे ला? ते ह ला हस इहाँ, तेला जाना तो मोहल कोन ला हे? बड़े पापा। तो बड़े पापा आए रहिस रे? कतना बेर आगे? शाम कन आए रहिस? अरे, बताए तो नहीं है तो। नानी राखी बहिना का कैसे रे? ये देख ना, बांधे रहो, तेला निकाल दिस गा। मोर राखी ल बंधवाए रहे हो तेला। पता नहीं का चाबत रहते, तो सुबह के दू तीन ठो राखी पहन डरिस हे, हैं? वहू ल निकाल डरिस। तो राखे या तो काय मतलब, राखे उस काय होई वो पहनबे तब मतलब के देख हमार कैसे लागत हे दे। चकमिक चकमिक करत हे, तो कैसे सेम सेम पहनू? जा तोर मम्मी ल बोल, राखी ल पहिना के जा। पूरा खबड़ा खाड़ रे। मोर बर भेजाइस रे, किते धर के लाहस अपन बाटल? मोर बाटल लाहस? हाँ, बने करे। चेज भाजी। कहाँ है? उटरा कहाँ है रे? छोटे है। अरे, ये ला है क्यों? ये दे सुपली बाहरी तक ते कहाँ गए रे? हाँ, करत है। चल धर के लाओ ला ऊपर, ले गो ला वहाँ। दे ओ सुपली ला है खान में धर के चला। खाबे आबे, चाय दूहूँ तोला। रसगुल्ला खाऊँ अभी, रसगुल्ला में। वाह, काबर दूहूँ अब? नहीं देहूँ अब। रसगुल्ला के नाम लेहूँ तहन वाह दे करत है। अच्छा, तोला पहले खमन खा रहे न रे। अरे जमाओ एक ठो रसगुल्ला निकालो। या। ले निकाल जल्दी से। बड़े बड़े सबो ल निकाल दिस साले मन हा। निकाल क्यों? मैं हाथ में देते हूँ तो बने रहतिस रे, वो कल निकाल। खा, खा, खा बेटा, खा। कहीं नहीं हुआ। कौन दिस रे? दादा दिस हे। दादा दिस हे। तो बाद में बोले ते हाँ, पहले बोलना रही तोला। एक भाग है। चल खा जल्दी जल्दी। चल निकल, निकल, निकल। अरे तहूँ राखी निकलवा डरिस रे। चाबत रहिस का रे राखी? चाबत रहिस हाथ गोड़ ला? त कैसे निकाल रहे हो? घर में रखे हो तो काय मतलब, वो घर में रहित काय होई? अंडा दी का अंडा? मम्मी नहीं, ऐसे ऐसे करती हूँ। वो कैसे थे? मम्मी मैं नहीं पहनूं राखी ला। कस के बांध दे रहो, निकालत रही तेकर वजह। मम्मी काट देती। तो काट ही नहीं, कैसे तोर चुम्मा ली? भारी खुश हो जाते हो। खाए ल मिलते त हाँ, बस, बस, जुबान केसरी कथे नहीं। हाँ। खाए ल मिल के तहन रंग रंग के गोठ निकलथे एकर मुंह ले। नहीं ते पूरा रसगुल्ला कैसी तैसी कर डरिस। जा रे। मैं लाटा। तू तो एक बार वहाँ बिस्कुट खात रहो रे। खाओ नहीं बिस्कुट। के रुपये वाला खाओ? हैं? 20-20। कौन सी? 20-20 रे, 20-20। तो तुमन तो पार्ले जी वाला हो ना? हमन नहीं खाथन पार्ले जी ला। हो गए बंद? 20-20। 20-20 वाला हो? और 50-50 कौन खाथे? 50-50 शक्कर वाली ला। के बजे नहाहू रे आज? ओकर आई है, है ना, नहीं आए, ओकर डबरा पर आए नहीं, हम बिस्कुट कर, करके पानी में नहाबो। वो तो अब भाटी डबरा हो गया वो अब। पियो चाय, पियो चाय। फूक फूक के पी, उसन नहीं फूकना है, हाथ में धर के फूक, हाथ में धर के पिए इससे। ऐसे ना धर। ले कुकुर, सीधा पी। आओ सब गाँव लागे बाबू, काम बूता करे के बेर नहीं आओ, चाय पिए के बेर आ जाथो तुमन हा। लेकिन देख ना, हमारे घर काम चलत कैसे जी। तो तिहार हरे। आज के दिन कहाँ राखी तिहार है? काली के दिन राखी तिहार रहिस हे। अउ संगवारी हो, आज के दिन राखी तिहार है, तहन मैं राखी नहीं पहिनो हो, मोर राखी ला हंसिया म कटवा देव संगवारी हो का। अच्छा बता, तो किसे किडिंग लाल? तो संगवारी हो, कल के राखी बांधे बर गे रिहिस, मामन ह गाँव गे रिहिस हे। का करबे, घर के काम बुता ल करत रहे हो। आधे सुबह सुबह आए रहिस हे पिए बर चाय, नहीं देव मैं चाय, काम बुता नहीं करी। वो तो किस्मत वाला सभी चाय मिल गई तोला। आज आके अच्छा बैठे रहिस हे जगह। एक कन बनाए रहो चाय का, दू झन के पुरती, दू झन तो रहे हैं। गोबर कचरा करत रहे हो तो चल एक कन मदद कर देथों भी नहीं कि इसे आदमी है न खाना बनाओ, खाना बनाने लग देथों क्योंकि है नहीं। केस का काबर आस रे कि त गोड़ हाथ ल चकरा के इसे, इसे, इसे मुड़ी हिलात बैठे रहिस हे। ते पी ना जल्दी पी, चले ले गऊ पी के। हो गे नहीं, पूरा पूरा पोंछबे ओला बतात हँव, गोड़ हाथ में गिरा हे तेला। जल्दी पी, नखरा नहीं लगाए। गुलाब जामुन मिली है। अउ के के गाँव गुलाब जामुन दिए मन ला। एक लौड़ी ला तो वो दे तो ए मन ला सूटी में। सब निकल जी, मन खाए तब तक। हैं? काला? काला मांगो? काला मांगो? का उला? का मांगो त रे? लौड़ी ला। दे रे। दे ना तो लौड़ी में देल कहा तोर भाई ला। ना रे। पियन दे ओला चाय, मस्ती मत कर। पी ले लेना, तहाँ रेंगबे गा। रे, सिर्फ माछी झूमी ना, एक बूंद भी गिरिस ना, पूरा पोछा करवाहूँ, बतात हूँ घर के तुमन ला। चल, ओढ़न रख क्या ओढ़न? कहाँ भागबे? दे वो एल, दे तो सूटी मुँह। चल, वो देखो दे, वो मार के ये दे गिलास। चल, रख क्या ये दे। जा रे गुल्लू लाल, लेके आ एला, लेके आ ओला। ये टुरा बहुत जिद्दी होत ना, अब एला चाय वाय नहीं देना है, ठीक है? ते आबे कल से, चाय मिलही तोला। बढ़िया, ये दे, ये दे, बाज गया दे। कहाँ है रे लड़की? आज तो चकचक ले घाम हो गए, लेकिन हल्का हल्का बारिश भी होवत हे, हल्का हल्का फुहारा टाइप से बारिश चालू हो गए। कइसे तोलू भैया, तुँहर ले बने त हमर बछरू मन हे रे। कइसे रे? अबे तू मोर सुबह सुबह मोर पप्पी देत ना रे उठ के। हाँ, त अरे हमर बछरू एक नंबर। तुँहर असन थोड़ी ना एती एती चाय पी के मेछराए वाला काम नहीं करे हमर बछरू मन। पूछ लेना रे बेटू, देखे बार बार पप्पी लेथे, पप्पी लेथे बेटू, देखबे कहूँ तो एक बार में पप्पी लिही दे। खा दूँ का? अरे? वो देखो दे, लीस नहीं। त सबके पप्पी लेथे हमर बछरू। वही दे, वही दे। देख। चल जा खेल बेटी, चल, चलो गरवा में राख आबो, चलो तो। चलो गैया ले, गैया अभी। ढीलो, चलो, तोलू बोलू मन ला पकड़ो, चलो। तो देख सकते हो संगवारी, पूरा पानी नदी में चले गए हे, नदी मतलब नाला से उतर के, और दइहान भी चाहली मात गए हे पूरा। बाढ़ के बाद के नज़ारा कुछ इस प्रकार से है। चलो संगवारी हो, भैया मन फिर आ गए, अब वो काम बचे है जो भी है आखिरी काम, एकर बाद फिर नहाएंगे खोरेंगे, फिर काम में चलेंगे। इसको साफ सफाई कर लेते हैं। आ ना रे, बाहर लग रे। संगवारी हो, काम बूता पूरा हो गए, अब चलथन अपन मन नहा खोर के होतन तैयार, फिर काम में भी जाना है हमला। तो जल्दी से आ तो सूर्य देव भी चमक गए, मस्त चमचम ले घाम हो गए है, है नी? आज बारिश की संभावना नहीं है अब। पाता है रे, कौन पाता है? ये पाता है। खा लो, मोर बर ला है इसका। दे तो। वाकत है तो मोर बर ला, हाँ तो मोर बर दे ना, कैसे बाबा, कैसे का? एक ठन ला दे दे, एक ठन ला। मैं बहन निकाल के खाथों, खाथों को। एक दो, दो, दो में पेट नहीं भरे। ले खा, खा, खा। चल नहाबे अब, चल, चल, चल नहा के आ, चल।